ॐ गुरुदेवाय नमः। ॐ गुरुदेवो महेश्वरो मधुरिपो धाता च देवो गुरु गुरो नास्ति परायणं परतरं गुरोश्च दास्योऽस्म्यहम्। गुरौ चित्तलय सदा भवतो मित्राच्च च पापश्चदा सच्चिदानन्दरूप रूप परम गुरुदेवाय तस्मै नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। ॐ श्री विग्रहार धननित्यनाना शृंगार तन्मन्दिरमाजनादो जोक्तस्य भक्ताश्च निकुञ्जतोऽपि वन्दे गुरुः श्री चरणारविन्दम्। चतुर्विध श्री भगवत्प्रसाद स्वादन तृप्तान् हरे भक्त सर्वान् कृत्यैव तृप्तिं भजतं सदैव। वन्दे गुरुः श्री चरणारविन्दम्। वन्दे गुरुः श्री चरणारविन्दम्। अंगब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ते द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिशाखेरूपम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। सद्गुरुं तं नमामि।